सुनो के वो है। हाँ। ए जीजा जू लगो दिया। सुन ले। हाँ, सारी जू। ए जीजा जू लगो दिया, चलो बखरी में, जीजा जू लगो दिया, चलो बखरी में। राजा, हाँ। कहना है कि पलट के देख ले जालिम, तमन्ना हम भी रखते हैं। अगर ये हुस्न तुम रखते हो तो जवानी हम भी रखते हैं। ऐसी सारी मिल जाए। जीजा जू, जीजा जू, जीजा जू लगो दिया, चलो बखरी में, जीजा जू लगो दिया, चलो बखरी में। वो बखरी में तो चलते, लेकिन उते एक लफड़ा है। काहे, तुम्हें कतऊँ डर है का कछु? के परो बूढ़ो बाप तुम्हारो। तुम्हें डर नहीं मानने, हम तो हैं। अगर वो डोकरा उठ गा, वो क्या जा रहा है, सही रहो, नो, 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 नो। अच्छा। परो बूढ़ो बाप तुम्हारो, सुनो बखरी में, परो बूढ़ो बाप तुम्हारो, सुनो बखरी में। लेकिन जीजा जू एक काम करो। हम जा कह रहे, तुम्हारे एक जीजा जी और बैठे थे। कौन? दंगल कुशवाहा जी। अच्छा, पार्षद जी। भैया, तुम्हारे जीजा जी। ए जीजा जू तुम डर ना मानो। अच्छा। तुम्हें डराना नहीं है जब तक हम हैं। ए जीजा जू तुम डर ना मानो, अंधरा तक जानो मानो, जानो मानो, जानो मानो। अंधरा तक जानो मानो, अंधरा तक जानो मानो। और तुम्हारी कसम उन्हें नहीं दिखाओ। दद्दा अंधरा है। और का? सही में? बिल्कुल, तुम्हारी से जोड़ी जमा दे, दो ही जने की, तुम्हारी और उनकी। दिखा देना क्या दद्दा को? और का? छोड़ो ना ये सौदा। आज तुम्हें बरिया के मौका मिलो, दूसरा नहीं मिले। छोड़ो ना ये सौदा, चलो बखरी में, जीजा जू लगो दिया, चलो बखरी में। चलो दद्दा तो तुम्हारा अंधरा है, लेकिन भैया तो नहीं है अंधरा। हाँ, हाँ, काहे सब हैं तुम गाई बिल्कुल। अरे सारो लहरत बड़ी होगी। और कभी तो नहीं रे। आओ। अरे सारो लहरत बड़ी होगी, होगी देख कइयन की लोगी, देख कइयन की लोगी। आई समझ में? का लोगी? का? आत्मा। अच्छा, आत्मा। और मुरा उन्हें नहीं तो पूरे दांत लग जाए कहीं में। इतनी बड़ी होगी लहरत, वो ये कहीं मार दे। अच्छा। और का? अरे भैया लहरत बड़ी होगी, होगी देख कइयन की लोगी, होगी देख कइयन की लोगी। लहरन तो सुखा दे के दे। हम जा कह रहे हैं। हाँ। कि नंग नंग टूटे फिर हम। तुम्हारे करम ऐसे नंग नंग का, तुम्हारे कसम हम बस चले तो तुम जाओ ना का का टूड़ा रहे हम। एक चीज बची रहन दीजिए। का? गरो हमारा बस। हमारा तो गरो बचो रहे और कोई दिक्कत नहीं। सो नंग नंग टूड़ा रे हम। सुनो बखरी में, परो बूढ़ो बाप तुमाओ, सुनो बखरी में। राजा, तुम्हें भैया को भी डर नहीं मानने का है। काय? ए भैया फौजी को डर नइयाँ। काय नइयाँ? बता रहे। ए भैया फौजी को डर नइयाँ, बे तो सो गए थे घुड़कइयाँ, बे तो सो गए थे घुड़कइयाँ, बे तो सो रहे थे घुड़कइयाँ। तुम्हें कैसे पतो के सो रहे? हम सब देखे तुम पुराने अड्डा पे आते भूल गए। अच्छा, सो रहे भैया। और का? अगर वो जग जे तो? तुम का तुम्हारी डोने नंग नंग के हम काय हो कछु करें? हाँ, हम सब सो घर को बल्ब बुझा। जब तुम चाहो तो डरा काय को ना, एक आध बार कुट लीजियो, का दिक्कत है? सो घर को बल्ब बुझाओ, चलो बखरी में, जीजा जू लगो मत आओ, चलो बखरी में। जीजा जू लगो मत आओ, चलो बखरी में। क्या बात है? ए, ए। क्या बात है? हम जा कह रहे। हाँ। हम तो चलते, लेकिन एक बड़ी दिक्कत और है। क्या है? कि जग रही हुई है मताई तो कज्जा। सो? तुम्हारी मताई जग रही हुई है। जगन दो, सो का परेशानी है? अरे जग रही हुई है मताई तो कज्जा। बिल्कुल। और का बेई फिर धर दे है लुगज्जा। ए? फिर धर दे है लुगज्जा। आई समझ में? बिल्कुल, धर दे सो तुम्हारी बरो हमो का जी। बार के धर दे हमाओ। का? पूरा शरीर। हाँ, बिल्कुल। सो बार के धर दे हमाओ, सुनो बखरी में। सुनो हे बाप तुमाओ, सुनो बखरी में। ये 12 मड़िया पूजत फिर रहे, भओ ना एक लला, सो मर गई घंटा हला। का हला हला? काय मंदिर जाओ सो का तुम घंटिया हला, घंटा ही तो बजाओ। अच्छा, घंटा बजाओ। और ए 12 मड़िया पूजत फिर रहे, भओ ना एक लला, सो मर गई घंटा हला हला। अरे 12 मड़िया पूज लई तेने, पूज के देख मड़ा। कौन मड़ा? हमारा मड़ा। ओ तें लो आके पुजवाओ सो। खड़ो तो जाओ, जिते प्रोग्राम कर लो, ते प्रोग्राम। अरे 12 मड़िया पूजी तुमने, पूज के देख मड़ा, उते बस क्वार्टर एक चढ़ा। अच्छा, क्वार्टर से हो रहे। देसी को चढ़ा बस, देख अगली साल। हैं? के 12 मड़िया पूजी तैने, पूज के देख मड़ा, देसी क्वार्टर एक चढ़ा। 12 मड़िया पूजी तैने, पूज के देख मड़ा, देसी क्वार्टर एक चढ़ा। लेकिन हमें एक चीज समझ में नहीं आई तुम्हारी कसम। हाँ। इतने दिना ब्याह हो गए, अब कहाँ से हुई तुम तो कबहूँ इते प्रोग्राम है कर लो, ते कल ई के संग जा रहे, कल ऊ के संग जा रहे। भगवान है देत मोड़ा ही मोड़ा, हमें क्या करना? अब भगवान नहीं देत, सुनो। ये सोसन सूखो चाम हमारो। अच्छा। तुम्हारी कसम, तुम्हारी टेंशन में पूरे सूख गए। ये सोसन सूखो चाम हमारो, कर पे हंसी मोहल्ला सारो, की के मुंह पे धरबे पारो, की के मुंह पे धरबे पारो, की के मुंह पे धरबे पारो, की के मुंह पे धरबे पारो। ये सोसन सूखो चाम हमारो, कर पे हंसी मोहल्ला सारो, की के मुंह पे धरबे पारो, की के मुंह पे धरबे पारो, की के मुंह पे धरबे पारो। राजा, ये 6 साल शादी को हो गई। और का, बोनी तो होती कम से कम। ये 6 साल शादी को हो गई, गाँव में कभी सलाह तो मर गई घंटा हला हला। कहते कोमल भाई साहब के देखो, इतने बड़े बड़े हो गए, तुम्हारी बोनी नहीं भई। तमें पतो हम जोन मड़ा की करे उते जाके देखो। अच्छा। आओ। काय? हाँ। के ज्योति आई थी मुर्गी लेके। मुर्गी? उनकी मुर्गी अंडा नहीं देती। ये आई थी हमारे मड़ा में लेके। अच्छा, अच्छा। के ज्योति आई थी मुर्गी लेके, गई थी दो क्वार्टर की के के। का? ये दो क्वार्टर चढ़ाए मुर्गी। अच्छा। अंडा देने लगवे। आओ। आओ। के ज्योति आई थी मुर्गी लेके, गई थी दो क्वार्टर की के के। सो आज आ गई बोतल लेके। कौन? इच्छा पूरी हो गई ज्योति की। अच्छा। ये उनकी मुर्गी रोज दे रही दो दो, सुनो अड़ा। हमें बे नहीं चाहने। दो नहीं, चार चार। हाँ, उनकी मुर्गी दे रही, सुन लो, रोज दो दो अड़ा। ए, आ जाओ मड़ा में। आओ। के उनकी मुर्गी रोज दे रही, सुन लो, दो दो अड़ा। पूजो मड़ा। बिल्कुल, पुजवाओ तो। देसी क्वार्टर एक चढ़ा, उनकी मुर्गी रोज दे रही, सुन ले दो दो अड़ा, देसी क्वार्टर एक चढ़ा। लेकिन राजा, के जब लो मोरी गोद भरे ना, तुम्हारी कसम, जब तक भर नहीं दे, हम गम नहीं गए, चाहे कछु करने आए। अच्छा। चाहे तुम्हें बदल के कोमल को लुआ जाने, हम मड़ा पुजवावे। के जब लो मोरी गोद भरे ना, सो जो लो मोको चार देखत, इते मम्मा के पाँच देखत, तो हम सोचत हम उनकी तो बोनी ही नहीं भई। हैं? और का? बोनी ही नहीं हुई, बात तो सब हो गई। अच्छा, जब यहाँ तुम्हारे चार चार हो गए थे, बोनी नहीं हुई। दो तो हम संगे ही लो आए। कौन है आए? एक बैंजो बजा रहो, एक पैड बजा रहो। अच्छा। ये बाल बच्चे हैं ज्योति के। के जब लो मोरी गोद भरे ना, तब लो दिल में चैन परे ना, मोरे तरसन लगे हैं नैना, मोरे तरसन लगे हैं नैना, मोरे तरसन लगे हैं नैना। ये जग जीवन कई रातें कड़ गई। तुम्हारी कसम, इंतजार में बहुत कड़ गई। अच्छा। ये जग जीवन कई रातें कड़ गई, मिलो न मोय भला, सो मर गई घंटा हला हला, सो मर गई घंटा हला हला। तमें पतो ज्योति की एक और बहन आई थी। कौन? हमारे मड़ानो। अच्छा। और का? काय? हाँ। एक और आई, के एक और आई फंटिया बढ़िया। वो हमारे जा रहे थे। जो अपनी लेके नई नई पड़िया। और ते पड़िया को का काम है? अरे, पड़िया को नहीं है। उकी पड़िया नहीं पियत थी, सो हमारे मड़ा में ले आई थी। अच्छा। आओ, के एक और आई फंटिया बढ़िया, अपनी लेके नई नई पड़िया। बोले पूजे मड़ा पूज लई मड़िया। और जब हमारे पे उन्हें दारू की बोतल बोली, हाँ। तो का भओ कि एक साल के भीतर हो गओ, सुन ले कबरा पड़ा। अच्छा, कबरा पड़ा। अरे का? कि एक साल के भीतर हो गओ, सुन ले कबरा पड़ा, देसी क्वार्टर एक चढ़ा। 12 मड़िया पूजत फिर रे भओ ना एक लड़ा, सो मर गई घंटा हला हला, सो मर गई घंटा हला हला, सो मर गई घंटा हला हला, सो मर गई घंटा। मानो कि तुम 50-55 की हो गए, अब तुम्हारी व्यवस्था नहीं हो सके। हम कै साल के हो गए? 50-55 की। सो का हो गई? 50-55 के हो गए, का जिंदगी भर व्यवस्था ही बनी रहे। एक बात बताएं हकीकत। हाँ। सच्चो प्यार, हाँ, बुढ़ापे में हो। बुढ़ापे में? हाँ। काय? अबे दादा विराजमान। हाँ। कोऊ से पूछ लो, सच्चो प्यार, सच्चो प्यार, भाई साहब, सच्चो प्यार बुढ़ापे में हो। काहे के बुढ़ापे में प्यार के अलावा कछु होत नहीं है। बस। लेकिन राजा, हमें पता है तुम एक दो चार 10 दिना से देख रहे, तुम हमारे पछाई फिर रहे। अच्छा। आज तो जी हमसे जागत थे गाड़ी में कि ज्योति तुम ना जाओ तो हम प्रोग्राम में ना जाएं। चाहे हम सरपंच साहब को प्रोग्राम कैंसिल कर दें, लेकिन जे नहीं हम तुम्हारे बिना। ऐसे कह रहे, सुनो। आए। अरे हड़िया सी अपना नी छैल दमदार जवानी। हम जा कह रहे, अगर तुम दो चार जना अगर हम तुम्हें अपनी संग लुवा दें तो तुम बोलिए कलयुग लुगाई की। संग क्या बजेगा? तुम्हें कुछ जगह मिल रही है, सुन रहे होते। अरे हड़िया सी अपना नी छैल दमदार जवानी, हड़िया सी अपना नी छैल दमदार जवानी। हड़िया सी अपना नी छैल दमदार जवानी, हड़िया सी अपना नी छैल दमदार जवानी। 1000 डूब गए, पर आज तक पता लगा ना पाए इसमें कितना गहरा पानी है। वाह, वाह, वाह। क्या सूट है तुम्हारा, दुपट्टे की बढ़िया किनार है। क्या सूट है तुम्हारा, दुपट्टे की बढ़िया किनार है। तुम्हारे पास है दिल्ली राजधानी, तो हमारे पास कुतुब मीनार है। ए, कहना है क्यों छेड़ता है लड़की को, वो भी किसी की अमानत होगी। अच्छा। क्यों छेड़ता है लड़की को, वो भी किसी की अमानत होगी। और छेड़ना है तो जयसिंह राजा मुझे छेड़ के देख, ऐसा किस करूंगी तेरी जमानत तक ना होगी। अच्छा। सुना, जयसिंह राजा को कभी नहीं आँच होगी, जयसिंह राजा को कभी नहीं आँच होगी। ऐसे नहीं लगेगा, पहले जांच होगी। हड़ गया सी अपना नी झेल दमदार जवानी, हड़ गया सी अपना नी झेल दमदार जवानी। हम जा कह रहे हैं। हाँ, बुढ़ापा आ चुका है तुम्हारा, बुढ़ापा। अरे गोरी हो गई पुरानी। अच्छा, आओ। आंखें कमजोर हैं तुम्हारी। अरे हो गई गोरी पुरानी खाल तोरी गुड़ियानी, हो गई गोरी पुरानी खाल तोरी गुड़ियानी। राजा। हाँ। अरे गोला है गदराने गाल, उम्र हो गई 18 साल, उम्र हो गई 18 साल। अरे गोरे हैं गदराने गाल, उम्र हो गई 18 साल, उम्र हो गई 18 साल। अरे करन लगी बेईमानी झेल दमदार जवानी, करन लगी बेईमानी झेल दमदार जवानी। हम जा कह रहे। क्या कह रहे? अरे सूरत नैया अब नोनी। तुम्हारी नजर कमजोर है। बूढ़ी हो गई मैं। ना, तुम हो गए 50-60 साल की। अरे सूरत नैया अब नोनी, दे रही गवाही मगरोनी, हाँ, दे रही गवाही मगरोनी। ठीक है? हाँ। अच्छा, तो मोरे बताओ, इनको बुढ़ापो आ गओ हुइए कि हमाओ आ गओ हुइए? इनको आ गओ बुढ़ापो। हाँ, बे जा कह रहे, बब्बा कह रहे, इनको। अच्छा, जा बताओ, तुम अपनी तरफ बाएं हाथ उठवाओ, को है तुम्हारी साइड? पहले तुम उठवाओ। नहीं, पहले तुम उठवाओ। बब्बा, नाक ना कटवा दीजो, सफेद दाढ़ी वाए, इनसे कह रहे। ए डार्लिंग, क्या लगते हो यार? हम कह रहे बब्बा जा। बब्बा, तुम्हें तुम्हारी घरबारी की कसम है, और घरबारी ना होए तो तुम्हें बाहर बारी की कसम है। अभिलाष भाई। और अगर बाहर बारी ना हो तो तुम्हें तुम्हारी सेटिंग की कसम है, और सेटिंग ना हो तो तुम्हें हमारी कसम है। हाथ एक बार खड़े करो ऊपर, हमें जो चाहते हो। देखो, अरे मेरी डार्लिंग। तुम नया जमाना, हम उठवाएं? अच्छा, हमारे चाहे बारे उठाओ, हमारे चाहे बारे। देखो। भाई साहब, नहीं, उनको सुन लो, हमारे घरे जा रहे थे। हैं, जलवा ही अलग है जयसिंह राजा। देखो, बाई हन ने नहीं उठाए, बाई हन एक हाथ ऊपर उठाओ हमारे लाने। हाँ, और जौन घर में घरवारी की चलत, वो घर ही बहुत अच्छो चलत। और जौन में घरवारी की नहीं चलत, वो घर में नीलो ड्रम रखो मिलत। अच्छा। अरे हड़ गया सी अपना नी छेल दमदार जवानी। अरे सूरत अब नहीं जानो नी, तेरे गवाही मंगरो नी। सूरत अब नहीं जानो नी, तेरे गवाही मंगरो नी। ए, हाँ। अरे खूब करी मनमानी खाल तोरी गुड़ियानी, गोरी अब गुड़ियानी खाल तोरी गुड़ियानी। ऐसो कछु नहीं है। आओ। अबे हम 18 साल के हुई हैं। 18 की? आओ, 18। वो तो ब्यूटी पार्लर है, चल गा भाई साहब। हाँ। ब्यूटी पार्लर ऐसी चीज है कि केवला की डिंगरिया पे ब्यूटी पार्लर कर दो तो ऐसा लगा छाती से लगा ले। हाँ, तुम्हें लग रहा, तुम्हारी आंखें कमजोर हो गई राजा। अरे प्यार में भई जुदई गहरा, सही का सपना में नहीं दिखा, सही का सपना में नहीं दिखा। अरे बैरन भई जुदई रात, सैया सपना में नहीं दिखा, राजा सपना में नहीं दिखा। ए, काहे कि तुम्हारा माहौल ठंडा है, मुझे गरम पसंद रहता है। अच्छा। इसलिए तुम मेरे मन के नहीं, अच्छे। चाय मंगवाएं सरपंच साहब से कह के गरम गरम? सरपंच साहब तो घरे लो आ गए ते, सो सब व्यवस्था करवा लिया है। हाँ, नहीं, बढ़िया समोसा खुआ देत गरमा गरम। भी तो घरे खुआ ले। अच्छा, सरपंच साहब आए कौन से? पछाई बैठे। कौन आए? ये बैठे देखो, कुर्ता पजामा। सरपंच साहब। अगर तुम गरम समोसा में भी नहीं तपो तो लूगर खा लो। सुनो, ज्यादा बोलो, ऐसी जगह धक्का दे रहे हम तुम्हें कि कौन उठ पे होते से। अरे भौंरा सी बंदा नी छेल दमदार जवानी, भौंरा सी बंदा नी छेल दमदार जवानी। राजा, अरे जिद ना हुई ये आंखें चार, धीरू राजा करो विचार। जिद ना हुई ये आंखें चार, धीरू राजा करो विचार। आए? यही से कह रहे हैं। अरे मांगे प्रेम निशानी छेल दमदार जवानी, मांगे प्रेम निशानी छेल दमदार जवानी, मांगे प्रेम निशानी छेल दमदार जवानी। जी को बचपन से लेके बुढ़ापे तक क्यों प्राइवेट फार्म ही नहीं भरो जाए। हाँ, अब देखो आप 50 एक रड़ुआ इकट्ठे भए गांव में, बोले यार अपन वोट डारत? बोले हौ डारत। बोले अपन से वोट मांगवे नेताजी आउत? बोले हौ। बोले सबके लाने योजना आ रही, बेरोजगार भत्ता, कुटी योजना, कई प्रकार की योजनाएं, आज तक कोनो सरकार से लुगाई योजना नहीं आई यार। हाँ, बोले अपन और भी तो नागरिक है, अपन ऐसे ही थोड़ी मर जाए। हाँ बोले, जा तो सही कह रहे यार। पूरे एक चौराहे पे बिल्कुल चक्का जाम करके बैठ गए। अब देखो भाव का। के रड़ुआ लगा रहे हड़ताल, हो रड़ुआ लगा रहे हड़ताल, ओ दरोगा करें जांच पड़ताल। रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करें जांच पड़ताल। दरोगा करे जांच पड़ताल, ये रड़ुआ लगा रहे हड़ताल। अच्छा, एक बात है, जब हड़ताल लगे तो बैनर बनाउने आउत, झंडा बनाउने आउत, मालाएं बनाउने आउत। अब जौन प्रकार की हड़ताल होए तो निशान वैसे ही जाने कि हड़ताल काय की लाने लगी। अब देखियो आप, बना लए झंडा पेटीकोट, झंडा पे जाए फेर रहे, बना लए झंडा पेटीकोट, हवा में उड़ रहे केऊ लंगोट, और लगा रहे नारे जांघें ठोक। और नारो का चल रहो, हमें लुगाई दो, लुगाई दो, लुगाई दो। और लगा रहे नारे जांघें ठोक। चोली के हार, हार काय के? चोली के हार गरे में डार, बना लो बैनर साड़ी लाल। लाल साड़ी को बैनर बना लो, ऊपर लिखवा दो, जाके ये पेरा दे श्रीमान जी। हैं? कि बना लो बैनर साड़ी लाल, दरोगा करत जांच पड़ताल। रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। अब आए दरोगा जी, सो रड़ुआ से बोले, "ए, उठो यहाँ से, क्यों चक्का जाम कर रखा है? वाहन को निकलने दो।" रड़ुआ बोले, "सुनो साहब, हम नहीं हटे।" दरोगा जी बोले, "आखिर बात का है?" तो बोले रड़ुआ कि रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जबई हमें जाने, हमें एक घरबाई चाने। बोले, "नहीं, हम भगवे वाले नहीं हैं।" बोले, "पानी हम जबई पिए, जब हमें हरदी लग जाए।" हाँ? कि रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जबई हमें जाने, हमें एक घरबाई चाने। दरोगा जी बोले, "ठीक है, जो तुम में अध्यक्ष होए, ऊके लाने हम स्टाफ बारे चंदा करके उड़ीसा से लुआए दें।" तो और हते संगत बोले, "नहीं साहब, हमें चाने।" एक लंगड़ा हते, "हमें चाने।" हाँ, एक जना लूला कर, "हमें चाने।" एक बोरा कर, हाँ, लुगाई तो सबको चाने। हाँ? बोले दरोगा किनो, बोले दरोगा किनो, के सबको सुनो, के अब तो जनी देओ तत्काल, के सबको जनी देओ तत्काल, दरोगा करे जांच पड़ताल। रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करे जांच पड़ताल। जब दरोगा जी ने देखो कि रड़ुआ पीछे हटने बाए नइयां, तो दरोगा जी को दिल गदगद हो गओ, वो आंखन में आंसू झलक आए। दरोगा जी बोले, बोले, तुमने ठीक करो बतकाओ, ओ रड़ुआ अब जिन तुम घबराओ, तुम्हें है भैया संग हमार। अब भैया रड़ुआ चकित रह गए कि हड़ताल अपन ओरे लगाए। दरोगा जी काय रो रहे? बोले, साहब, मोंगो, मोंगो, चुप हो जाओ, आप काय रो रहे? दरोगा जी बोले, बोले, तुमने ठीक करो बतकाओ, ओ रड़ुआ अब जिन तुम घबराओ, तुम्हें है भैया संग हमार। रड़ुआ बोले, आप काय रो रहे दरोगा जी, हड़ताल तो हम ओरे लगाए। तो दरोगा जी बोले, बोले, हो जैसे तुम हैं ऊसई हम। दरोगा जी खुद रड़ुआ हते। हाँ, बोले, डटे रहो धार पे भैया। बोले, हो जैसे तुम हैं ऊसई हम, तुमसे बुरो हमारो हाल। बोले, तैं तो भैया क्यों प्राइवेट व्यवस्था कराई लेत हो जी? हम जोन गाँव में जात सो लोग आए, लोग घर में ए, जो भी देखो, इते भी दरोगा जी विराजमान हैं। अच्छा, उनको तो होगा भैया। हैं? कि तुमसे बुरा हमारो हाल, दरोगा करत जांच पड़ताल, रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल, रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल, रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। हमाई लाने जे इतनो चाउत, इतनो चाउत के जब तक हम ना मंच पे जाएं जे संगे अकेले जात नहीं है। और आज जे गाड़ी में हमें नहीं बैठार के ले आए, विनीता को बैठार के ले आए। दुष्टी, चलो तुम घर, हम बताउत तुम्हें। हमसे कह रहे हैं दुष्टी। आओ, कसम। हम अन्य कर रात के पुष्टि। हाँ। लेकिन राजा। हमें दे संतुष्टि। आओ, हम ऐसे करें दुष्टी। तुम्हारे बस की नहीं है, कछु नहीं, सुनो। अरे राजा प्यार तुमने हमें कैसी सजा दई। क्या होगा? ए राजा प्यार तुमने हमें कैसी सजा दई, और हमें छोड़ जयसिंह ने विनीता पटा लई। राजा प्यार तुमने हमें कैसी सजा दई, हमें छोड़ राजा ने विनीता पटा लई। सरपंच साहब, जे करे हमें छोड़ विनीता पटा लई। और का? अब कारण बताएं, काय पटा लई? हाँ। अपनी जिंदगी अपने हाथन सजा लई हमने। अपनी जिंदगी अपने हाथन सजा लई। ओ बड़ो ढोल छोड़ो हमने ढोलकिया बजा लई। अपनी जिंदगी अपने हाथन सजा लई। बड़ो ढोल छोड़ो हमने ढोलकिया बजा लई। अपनी जिंदगी अपने हाथन सजा लई, जो बड़ो ढोल छोड़ हमने। बड़ो ढोल छोड़ जा हमने ढोलकिया बजा लई। ये देख चले ढेंग ढेंग ड़क ढेंग ढेंग ड़क। इते बात घूम की आऊ, ऊ, ऊ, ऊ। हैं? के अपनी जिंदगी अपने हाथन सजा लई, बड़ो ढोल छोड़ हमने ढोलकिया बजा लई। बजत है। काहे राजा, हैं? हल्की पतरी काम हम कभू करत नहीं है। अब बड़ो ढोल। और हल्की पतरी जगह हम हाथ कभू डारत नहीं है। और तुम जैसी मरी मराए को हम कभू देखत नहीं। हम अइयां बजाउत राजा ढोल। अरे रन तो दो। आओ। और अब भद्द भद्द बोलन लगो। काहे, सही बात तो जा है कि इनने एक देखो तो कि बजा लें, लेकिन इन्हें देखे भी मिलो, बजावे नहीं मिलो, सो आज तक रो रहे। हमने भाई साहब ई बगल से डंडा मारो, सो ढोल में भीतरे चलो गा डंडा। वो फूट और गा। राजा। हाँ। हे झूठ करे वादे न तुमने निभाए। ए हमें धोखो दे के ईश ने नाम लाए। झूठ करे वादे न तैने निभाए, हमें धोखो दे के ईश ने ना लड़ाए। अरे विश्वास दे के हमें कैसी दगा दई, हमें धोखो दे के इनने विनीता फंसा लई। ए, तमार ढोल अब नहीं बजाउने। की को बजाउने? अरे पुरानो जो ढोल अब तो हम नहीं थतोलत। अरे पुरानो सो ढोल गोरी हम नहीं थतोलत। हल्की ढोलकिया तो पुक पुक बोलत। हल्की ढोलकिया तो पुक पुक बोलत। इतनी बढ़िया घुघुटी आउत। कैसी? और इनको ढोलक धम धम धम। बात का है, हमारो ढोल बड़ो नहीं है, तुम्हारो डंडा हल्को है, जोन से बजाओ तो। के बड़ो ढोल जैसे राजा नहीं थतोलत, हल्की ढोलकिया तो पुक पुक बोलत, हल्की ढोलकिया। अरे चार बेर हमने ढोलकिया अजमा लई। अरे चार बेर हमने ढोलकिया अजमा लई, बड़ो ढोल छोड़ो हमने ढोलकिया बजा लई। चार बेर हमने ढोलकिया अजमा लई, बड़ो ढोल छोड़ो हमने ढोलकिया बजा लई। लेकिन राजा। हाँ। ए जो मैं ऐसे जानती तो दिल ना लगाती। अच्छा। ए कह के प्यार तुझसे मैं अब ना पछताती। हमें नहीं पता होतो कि तुम्हारे गुण ऐसे हैं। जो मैं ऐसे जानती तो दिल ना लगाती, करके प्यार राजा से मैं ना पछताती। लेकिन तुम्हारे कारण, हाँ। सब तुम्हारे कारण। क्या? अरे हो गई बदनामी, तुमने यारी भुला दई। अच्छा। सब जने कहन लगत कि जयसिंह राजा की ज्योति की सेटिंग हती और तुम ये सो कर रहे। अब कब ना बजाउत रहा मैं ढोल, गरे में टांगे। हाँ, और जितना हमें देखने दूसरों फिर। का? बजा, बजा। हाँ। अब को नहीं मिले। ठीक हो तो। इतने बड़े बड़े टड़न को कुआ मिल रहा। तुम्हें लगते हैं ऐसो। और बड़ो ढोल तो गरे में टांग के बजाउने आओ भाई साहब। ढोलकिया तो कोड़े तरह चाप के। राजा। हाँ। अरे हो गई बदनामी तुमन यारी भुला दई, हमें धोखो दे के जोगिनी का पटा लई। के बजत बजत सोमवार से हो गओ मंगल। सरपंच साहब, इनको ढोल इतनो नहीं बजो के बजत बजत सोमवार से हो गओ मंगल। तुम्हारो ढोल बजावे आ रहे पार्षद दंगल। बे ही बजा सकत तुम्हारो ढोल। पार्षद। आओ। बात तो हम तुमसे पहले कह के बजत बजत सोमवार से हो गओ मंगल, तुम्हारो ढोल बजावे आ रहे पार्षद दंगल, तुम्हारो ढोल बजावे आ रहे पार्षद दंगल। राजा, ऐसो नहीं है जैसी तुम कह रहे। और क्या? पार्षद जी, लेकिन एक है, मैं तो पहले बताई, हल्की पतली कौन हमें। दंगल को सुबह देखो, नहीं देखो तुमने? हाँ। देखे ले सुबह भी हम बताए दे। का? सुनो तो। हाँ। ऐसी नहीं है बे के देख लेओ दंगल आंखें तुमरी फिर जे। अरे देख लेओ दंगल आंखें तोरी फिर जे। और घले जब डरा ढोल के फूंदरा से गिर जे। घले जब डरा के फूंदरा से गिर जे। अरे दंगल से प्यार करे हामी मोए भन्ने। अच्छा। और का, तुम नोई है पतरी पतरी धरी तुम्हारे बस की है। अच्छा। अरे दंगल जी से प्यार करे उन्हें हामी भन्ने, तुम्हें छोड़ उन्हीं से कोर्ट मैरिज करने, तुम्हें छोड़ उनसे मोए कोर्ट मैरिज करने। तुम्हें छोड़ उन्हीं से कोर्ट मैरिज करने। सारे दुष्टी। अच्छा। हाँ। समझ गए। मंकी, हमें तुम्हारी जो शकल नहीं देखने एक आध दो महीना बाद। समझ गए सरपंच साहब हम। काय? हम समझ गए कि ज्योति कुशवाहा को अब ऐसो करने। ये समझ गए कि बे भी कुशवाहा और जे भी कुशवाहा। हैं? कि ज्योति कुशवाहा को अब ऐसो करने कि पार्षद के संग इन्हें पार्षदन बनने, पार्षद के संग इन्हें पार्षदन बनने। लेकिन पार्षद जी, जे ज्योति ऐसी है कि जाए जात कईयन की ज्योति ने खा लई। काहे राजा, बोई खुआ पाओ जिनो होते, तुम खुद दूसरन के भरोसे, तुम का खुआओ हमें? कि जाए जात ज्योति ने कईयन की खा लई, बड़ो ढोल छोड़ो हमने ढोलकिया बजा लई। जाए जात ज्योति ने कईयन की खा लई, बड़ो ढोल छोड़ो हमने ढोलकिया बजा लई। हेलो, इधर हमारे आपके जाने पहचाने माननीय सम्माननीय मनोज सेवरे जी, मनोज सेवरे जी, आबकारी ठेकेदार, आबकारी ठेकेदार, इनकी ओर से अनीता और विनीता बोले, ये गई राशि अनीता और विनीता। अच्छा, अनीता नहीं है, ज्योति है, लेकिन हम तो ज्योति। इनके लिए 500 रुपए का पुरस्कार। माननीय सम्माननीय हमारे जाने पहचाने पंजाब सिंह परमार, आपके जाने पहचाने पंजाब सिंह परमार, सेवर वालों की ओर से, आबकारी ठेकेदार ये भी हैं, ये भी मनोज भाई साहब, ये भी कम नहीं है। इनकी ओर से 500 रुपए का पुरस्कार। माननीय सम्माननीय कमलू प्रजापति, इनकी ओर से 50 रुपए का पुरस्कार। माननीय सम्माननीय पूर्व सरपंच ब्रजमोहन, इनकी ओर से 50 रुपए का पुरस्कार। माननीय सम्माननीय अमर सिंह शाक्य जी।